आखिर पिल्ला भी आड़े मिल गया। के सोचा था बाबू? छोड़ दूंगी मैं तमने। छोड़ दूंगी मैं तमने। तम अपने काम से ती काम ले। के छोड़ रे, छोड़, छोड़। लखी। कितने? चल रे। बहुत बुरा होगा। मेरी आंख्यां में आंख घाल के देख, तू गाजर की बहू नहीं, शेर की बहू है। छोरा तो न्यू कह रहा के गाड़ी मारण खातर को कपड़ा छोड़ दिया यार गाड़ी में, तो लिए था मारणा पड़ा। राम राम काका। राम राम, राम राम भाई। अर थारी तो दो दो तीन तीन बे। के बात काका? अरे, मन्ने भी तेरे ते मिलना था। सही हो गया, तू टाइम पा गया। हाँ बताओ, के काम था? तेरे ते मैं नाट्या था ना, अक फार्म मत ना भरियो। अर फिर भी मन्ने जकर सुण्या है, थम वीडियो ब्लॉक में कागज पूरे करवाण ताईं जा रहे थे भाण भाई। काका, मैं तो नाट गया था, पर वा बेबे जिद्दी कर रही है, वा ना मानती। अच्छा, इसका मतलब है थम उस छोरी की जिद्दी के हिसाब से चाल रहे हो। हाँ भाई, एक बात बता, काल नै वा छोरी या जिद्दी कर ले, अक गाम के छोरे गैल ब्याह करूंगी, तो कर दोगे तम? काका, अपनी जबान पर लगाम लगा ले। मेरे माँ बाप ने इसे संस्कार कोन दे रखे, अक म्हारा ईमान कितना डोल जाएगा। एक बात बताऊं, सही कहा है, तेरे माँ बाप ने इसे संस्कार दे कोन राखे। संस्कार सारे घर ते ना मिला करें, कुछ एक बाहर के बैठणी उठणी हो ने, वह भी दे दिया करें। अर एक बात बताऊं, जिसने तम सरपंच बनाने की सोच रहे हो ना, उसकी उम्र हो रही है, उसने दुल्हन बनाओ और अगला घर बसा लेके जाके चैन पाओगे ना। तेरा बाप इज्जतदार आदमी था, उसकी इज्जत माटी में मिलाते छोरी देर नहीं लावेगी। बात सुन काका, अपने घर ते ही सीमित रह, म्हारे घर पर चौधर जमाने की कोई जरूरत नहीं है। अरे थारा घर के, काका ने तो पूरे गांव पर चौधर करी है। थारा घर कित न्यारा रह गया, अक थम गांव ते न्यारे बसो हो। हाँ तो बात सुन, जो शब्द तने मेरे घर के बारे में बोले है ना, वो आगे ते ना बोल जाइए, ना इस हलक में हाथ दे के अर जबान ने काट जाऊंगा। अच्छा रे, म्हारी जबान खचनी भी इस गाम में जियो है के? लखी। आज तक तो किसी की औकात होई नहीं अक जो लखी के हलक में हाथ दे दे। तू कितना दे देगा भाई? कुछ। अरे एक बात बताऊं हूँ, ध्यान ते सुन ले, उस फार्म के बारे में सोचो मत ना, क्योंकि गादड़ा ते गाम पर राज नहीं करया जाया करता, शेर करया करे। इस हाथ ना दूर राख, नाड़ ते उखाड़ दिया नी, बाहर नहीं लाऊंगा। तू मेरा हाथ उखाड़ देगा? हाँ। अरे वो हाथ हम छोड़ांगे जद ने, वो हाथ हम छोड़ांगे जद ने। बात सुन रे। अरे तू म्हारा वो करेगा, हैं? म्हारा वो करेगा? बता, लखी का हाथ उखाड़ेगा के? सोचेगा के? काका, तू गलत करण लाग रहा है। एक बात ध्यान रखिए, के तो जान ते मार दे, जब जिंदा बच गया, फिर तू इस धरती पर नहीं पांदा है। अच्छा रे, तू जिंदा कोन छोड़ा ना मने। चल खड़्या हो, फिर हम दुश्मन ने मारया भी नहीं करते, हम है ना दुश्मन ने तड़फाया करा। जा, जो करना हो वो कर लिए। आरो, यो साला हमने सिखाओगा सबक, हैं? म्हारा हाथ उखाड़ेगा, फेर आज ये बेटे, इसका नतीजा लंबा होगा। अर या सरपंची का चुनाव नहीं, थारे लिए खून की होली होगी। खेल के देख लियो चाहे। रोटियां के टेम इसे बाहर चाल जा है, ना कह के जांदे, ना उस बहू ने कह के गए, ना मन्ने। दोनों भाण भाइयां की बेरा नी के आदत हो रही है। एक तो यो इसा चुनाव आया है, इनका पैर ए नी टिक रहा, ना मन्ने बतांदे के कर रहे हैं, के नहीं कर रहे हैं। नाटे जाऊं हूँ, बेली ल्याणी भूल गई, उसमें चीरनी दे दो, देखी जाओगी। माँ! हमीद! माँ! यो क्या हो गया? तानिया! माँ! तानिया! देख, देख, यो क्या हो गया? माँ, किम्मे कोनी होया। यो क्या हो गया तारे? क्या एक्सीडेंट हो गया? क्या हो गया? माँ, कुछ कोनी होया। एक कायर ने पीछे तो हमला कर दिया। कुछ कोनी होया। सारा तो फुट्टा पड़ा हर का, कुछ कोनी होया। हाँ? ए परमात्मा, मन्ने न्यू बता दे बेटा, मारे किसने है तेरे? माँ, एक लुगाई ने, एक कुत्ते आदमी ने पीछे तो हमला कराया मेरे पे। लुगाई? कुत्ता? अरे अपनी तो किसे गेला दुश्मनी भी कोनी, किसने करया यो? सही कह। एक ए तो है चौधर का भूखा, वो गंदा आदमी लखी। अरे बेटा, मैं तन्ने सौ सौ बारी समझाऊं रे बेटा, ना वो उसकी सिद्ध में, वो तो नीच है, घटिया है। बेटा, छोड़ दे या दुश्मनी। माँ, नीच अर घटिया कोनी, वो गंदा आदमी है अर कुत्ता है वो, जो अपने घर के सामने हमला करा है। बेटा, मैं समझूं तेरी बातां नै। अरे मेरे तो तू एक ए है, उसका किम्मे कोनी बिगड़ना, ना वो किसे तै डरता, उसकी तो सारे चालै बेटा, उसके तो घर के वकील, घर का थाना, मतलब सब एक में घर का। बेटा, बेटा, तू ये सरपंची के फार्म भरे ना, ये ना, अर आपने छोड़ दे बेटा, आपां कोन करां सरपंच, आपां कोन, छोड़ की जरूरत ना। माँ, मेरा माड़ा कालजा मत बना रै। बेटा, मैं माँ हूँ, अरे मैं यो काम इब, इब आप ठंडे दिमाग तै सोचो, गुस्सा इतना अच्छा कोना। ठंडे दिमाग तै भीतर बैठ के सोचो, या चीज ठीक कोना। अरे न्यू कह्या करै, लुगाई तो साथ दिया करै, अर तू मेरा हल्का कालजा करे है। बेटा, लुगाई साथ अच्छे काम में दिया करे, ना कि मार मार में। बेटा, म्हारा एक है तू, तेरे कुछ हो गया तो हम क्यां के लागेंगे रे बेटा? कुछ नहीं होंदा माँ, थम गैल हो, मैं सारे नै बीच तै पाड़ दूंगा। तन्नै दिलेर जाम राख्या, लुगाई नहीं। बेटा, मेरे वो दिन याद है, वो माणस कोनी, वो कसाई, उसका कोई दीन धर्म कोनी बेटा। वो माँ, कितनी बार समझाऊं, वो कसाई नहीं, लुगाई है। बेटा, वो माणसां नै तो डांगरां की ढाल मारै रे बेटा, हाथ जोड़ूं तेरे आगे बेटा, हाथ जोड़ूं, उसकी सीध में ना आइए ना, आपां तो ना सरपंच चाहिए, असल में तो बेटा आपां गांव ए छोड़ देंगे, मन्ने डर लागे बेटा, मन्ने डर लागे। माँ, तू क्यों नहीं समझदी? उन्नै पीछे तै वार करया है, जब वो स्यामी तै करता, बीच तै पाड़ देंदा आज। बेटा, कुछ भी करया, उसने तेरे चोट तो मारी है ना, मारण की कोशिश तो करी ना। ए परमात्मा, शुक्र है तू बच गया, नहीं आज पूरा पूरा उसका मारण का प्लान था बेटा। तो माँ, मैं मर जांदा। क्यों मर जांदे फिर, हम कित जां? यार, तो टक्कर मारांगे। तू देख, हाँ? म्हारा के हाल होगा तेरे बिना, हाँ? माँ, मर जाऊंगा, पर या बुजदिल वाली जिंदगी कोनी जी जा मेरे पे। ना बेटा, ना, कोई बुजदिल कोनी, अपने घर में आपां ठीक जीवां। इसी सरपंची का आपां के करांगे? कोई जरूरत कोनी। माँ, उनके चाल पड़ांगे लखी अर के। बेटा। हाथ जोड़े हैं आपके। तू पागल है क्या? मेरी आंख्यां में आंख घाल के देख, तू गाजर की बहू नहीं, शेर की बहू है। बेटा, तू इतना गुस्सा ना कर, देख तेरा कुकर खून निकलने लग गया। और तू एक काम कर, तन्ने मेरी कसम, मेरी कसम खा, तू इसा कोई काम नहीं करेगा। अगर मन्ने अर इस बहू नै दुख पहुंचे, कसम, हाँ, कसम मत ना खाओ। तो आज तो देख ले बेटा, तू है ना, न्यू सोच ले, तन्ने माँ प्यारी है अक दुश्मनी, एक फैसला लेना पड़ेगा तन्ने। हाथ जोड़ूं बेटा। मन्ने न्यू मत ना तोड़। बेटा, माँ हूँ एक, और बैठे ना, चल तन्ने डॉक्टर कै पट्टी करवा के ल्याऊंगी पहले, और बात पाछै बेटा, चल, चल। भाई, चक्कर तो नहीं आवे हैं? ना बाण, ये जमा ठीक है, कोई दिक्कत नहीं। मेरे तो एक बात समझ में ना आंदी, तन्ने उस बुड्ढे की मार खा क्यूकर ली? तेरे हाथ नहीं थे के? दे देता मुंह तोड़ जवाब उन्ने। बाणे, तन्ने लाग्या तेरा भाई मार खाया होगा, पर मैं बाबू की शर्म तै डट गया। मन्ने नहीं बेरा था कि यो इतनी गहरी चोट मार देगा। शर्म और भतेरी होवे है, अगर दुश्मन ए भी होता हो ना, या तो मर जाओ या फिर मार दो उसने। बाणे, न्यू कहा करे, सब्र का फल मीठा होवे। सब्र, कितना सब्र करे? यो तो घर के आगे मार गया, अर किमे बाबू की शर्म मार गई ना, इसने उड़े खत्म कर देता मैं। चिंता मत करे भाई, सब ठीक होवेगा, और इसका बदला भी लिया जाएगा एक दिन। शेर ने सवा शेर जरूर टकराया करे। बाण, या तो माँ ने कसम खुआ दी, ना तो सवा शेर मैं बतांदा इन्ने हो के है। रुक जा, पहले आराम कर ले और ठीक हो जा, पाछे भतेरे मौके आवेंगे बदला लेण के भी। तू के सोचे है, उन्हें नू के नू छोड़ देंगे हम? भाण, माँ तै ऊपर कै मैं नहीं जा सकदा, अर मैं देख तन्नै समझाऊं हूँ, इब ये लफड़े छोड़ दे। क्यां के लफड़े? सरपंची आले। पागल हो रहा है के भाई, किसी बात करण लाग रहा है? अर सरपंची मैं कती भी ना छोड़ सकती। ये तो बाबू का सपना था ना सरपंच बनण का, अर बाबू का सपना आपां नै पूरा करणा है। बेबे, सपना तो पूरा जद होगा जद लठ बाजेंगे, अर लठ माँ बाजण कोन दे। ये तो बाजणे ही हैं, आज नहीं तो दो दिन बाद। हम नहीं बजावांगे तो और कोई बजावेगा? अर हमने लठ बजाणे ही क्यों थे? राजी राजी समझा देंगे अगले नै। सारी उम्र एक से दिन ना रह्या करें, ये तो ढलती फिरती छां है। भतेरा राज कर लिया उनने, इब सारी उम्र वे राज करे जावेंगे के? बेबे, वो तो नू चाहवै है, गाम के हर घर में वो होवै जो हम चाहवां हां। वे तो भाई के रखे के चाहवै हैं। अर तन्नै बेरा है, हर चीज का एक दौर होया करै। उनका दौर भतेरे दिन चाल लिया, इब चालै कोन्या। वे भूल में सोण लाग रहे हैं, सोण दे बिचारां नै। आपे नींद टूट जेगी जब आपां सरपंची में जीतांगे। बेबे, जीतां तो जद गे ना जब लड़ांगे। माँ नै कसम खुआ दी, अर तन्नै बेरा है, माँ अर तेरी भाभी तै ऊपर होकर मैं कित जाऊंगा? भाई, फिर माँ नै अर भाभी नै तेरे ती कसम खवाई है ना, तेरी बेबे तै तो नी ना। तेरी बेबे खड़ी सै, अर तेरी बेबे कती लास्ट ताईं हार नी मानेगी। जीतूंगी मैं एक दिन। तन्नै कुछ भी करण की जरूरत ना है, ना किसे गेल खून खराबा, ना किसे गेल रोला झगड़ा, मैं अपने आप देख लूंगी। बेबे, कोन्या मानना तू? इतना कायर तो ना था मेरा भाई, जो आज बनण लाग रहा है, हैं? बेबे, कायर तेरा भाई आज भी नहीं है, पर कुछ मान मर्यादा हो है। तू दिक्कत ना मानै, आराम कर थोड़ी देर। और हाँ, मेरा कुछ एक काम याद आ गया, मैं इब आ लूं थोड़ी देर में, इतना आराम कर लिए। और माँ तै कह दूं मैं, हल्दी गेर के गरम दूध दे देगी तन्नै। ठीक है बेबे। राम रोज बरस की सरसम नै झाड़न लाग रहा है। आज लगा के कंबाइन सारी सरसम नै कढ़वा दूंगा, एक ओड़ ना बनेगा काम। सरसम तो जब काटेगा नी, जब तन्नै जिंदा छोड़ूंगी, जिंदा छोड़ूंगी, जिंदा छोड़ूंगी। के सोचा है तू, हैं? मेरे भाई कै चोट मार के और तुम जिंदे रह जाओगे, जिंदे रह जाओगे हम। छोरी, तू बदला लेगी के तेरे भाई का मेरे चोट मार के? लखी, तेरी चौधर का टेम जा लिया, भतेरे दिन चला ली तन्नै। इब दौर बदलण आला है। और तू के सोचे था, मेरे भाई कै चोट मार के छोरी! तू म्हारी आवाज दबा देगा? तेरी इतनी हिम्मत? हाँ, हिम्मत तो बहुत सै। आखिर पिल्ला भी आड़े मिल गया। के सोचा था बाबू? छोड़ दूंगी मैं तुमने। छोड़ दूंगी मैं तुमने। हैं? थारी ए चलेगी इस गांव में। सबकी आवाज दबाने की कोशिश करी तुमने। कोनी मार? थमने बेरा कोनी। एक बात तो जाणो थम, लुगाई अगर बदला लेण पावे ना, तो वो एक काली भी बन सके है, काली भी बन सके है, काली भी बन सके है। मना कर दे। ये पाछे किम्मे नहीं कहा, हाथ जोड़ूं। किम्मे नहीं कहा, मन्ने नहीं बेरा तू इतनी बड़ी शैतान है। शैतान नहीं लखी, मैं तन्ने अपनी औकात दिखाऊं, इस औकात में है तू। मंजू, तू ना बोल, छोरी है इस गाम की। कुलदीप, बेटी, आजा, छोड़ दे मेरे बेटे ने। मेरे हाथ जोड़े तै कुछ ना बने, ठीक सै ना? अगर मेरे परिवार के लिए आंख उठा के भी देख लिया, तो दोनों बाबू बेटे ने जिंदा जी गाड़ दूंगी। पंगा किससे लिया था हमने? कौन है? पंगा किससे लिया था हमने? छोड़ दे मंजू। आंख उठा के देखण की हिम्मत भी ना कर लियो। कोनी करते बेटी, कोनी करते। आए बड़े। कुलदीप, कुलदीप, कहीं तो नहीं लागे बेटा? बाबू, मैं ठीक हूँ, पर तन्ने नू क्यों कही अक आगे फेर नहीं करांगे? पर है, टेम पे ना सारे दाव लगाणे पड़े हैं। अरे वा दोनों बाबू बेटियां ने मार देंदी तो चंडाल का रूप कर रही थी। चल, चल खड़ा हो। ले, ले। अपने बेटे का किम्मे नहीं हो जाना चाहिए, मैं चाहे बेशक मर जाऊं। चल, चल, डॉक्टर के देख पड़ेगा। बता रिया। हाँ माँ। मंजू किन्ने गई? ना बेरा माँ, इतने तो भाई भाण बतलाण लाग रहे थे बैठे बैठे। भाण भाई बतलाण थे, वो अमित तो सुत्या पड़्या है, और तो कोनी मंजू, मैं तो सारा देख आई। तन्ने कह के गई हो? ना माँ, मेरे ते तो कुछ ना बता के गई। और न्यू अचानक क्यूकर? ए वा अपनी सहेलियां में चली गई होगी। वा सहेली आले काम कोनी करदी, वा मर्द माणस आले काम करे है। अर मन्ने सौ सौ बारी समझा ली, बेटी छोड़ दे इस चौधर ने। अर ये सरपंची का पाछा भाजण ने, मानदी कोनी तानिया। माई, मैं के कह सकूं हूँ, बता। और जब देख, मैं कहूंगी तो फिर उसने बुरा लागेगा। बुरा के लागे था, कहण का तो फर्ज सै। इब यो चोट खा के बैठ गया, दुश्मना का के बेरा, उसने जान तै मार दे। आए बेटी, आपां कौन रह गया अपना बदला लेण आला? है, वो तो मलंग है, मरण तै मारण तै डरदे कोनी। माँ, उनका तो काम ए यो हो रहा सै, म्हारा के यो काम सै, पर वा बात सै, मंजू ने भी समझणी चाहिए, वा समझती ए कोन्या। ए बेटी, मन्ने सारी बात बता राखी है मंजू ती, ये इतने गंदे आदमी हैं, माणस मार के हाथ कोन धोवै। हाय माँ, ये कदे ते इसे हैं के? ए बे, 30 साल तो मन्ने हो गया इन्हें, मैं तो इन्हें न्यूए देखूं। इसा तो इसका बाप था बदमाश है, और यो लखी उसका भी बाप सै। हाय। हैं? हाँ। इतना भी होया करे कोई। ठीक सै, नी ने न्यू सोचनी चाहिए, मेरे बाबू ने जो करा सो करा। मैं तो इन कामां ने बंद कर दूं, पर यो तो हद बद के भी। ए, एक और बात बताऊं तन्ने, मन्ने तेरे ते बताई कोन थी, इसका बाप ने तो आदमी मार दिया था और पुलिस भी कोनी आई। हाय माँ, इतनी चाल सै इनकी। चालण का तो बेरा कोनी बे, रपिये मारा अगला का छाती में, ना पुलिस आवे, ना गाम कट्ठा हो, इनके तो खिलाफ कोई कोनी बोले। बेटी, जदे तो मैं अपने आले ने समझाऊं हूँ। पर माँ के करे, अपने आले तो समझते कोन्या ने। जब वा ए बात सै, दूसरे ने आपां के कहवां, जब अपना ही सिक्का खोटा। और वो माणस मारया ना मारया, सारा गाम न्यू कट्ठा रहता, और किसे ने गुवाही नहीं दी, भाई लखी का बाप ने मारया है यो आदमी। हैं? मेरे रूंग रूंग करणा आ बात सुन के तो बेटी, के बताऊं, हैं? करूं के फिर, जोर ही नहीं चलता, ये मानते कोई नहीं। माँ, बेटी, मैं तू भी कहा कर अमित ने, हैं? न्यू कह आपां है ना, दो रोटी अपने घर में आराम तै खा रहे, तू न्यू देख ना तो तेरे सिर पर बाप है, ना घणे से आपां ठेकेदार है, हैं? और या छोरी ब्याणी भी है, आपां साधारण आदमी हां, न्यू कह, हैं? ये पंगे तो मलंगां के होया करे हैं, जिसका आई गई का ओड़ कोनी होंदा, आगे पाछे बदमाश फिरे जे हैं, हैं? हाँ माँ, समझाऊंगी मैं। हाँ, कहिए। ठीक। और आज मैं देखूं हूँ, उन अमित ने गोली गाली दूंगी, हैं? हाँ माँ। दे दी थी तन्ने? गोली तो मन्ने दे दी थी, मैं दूध गरम करके दूंगी। ठीक, आ जा, दे दे। साले कर राखी छोरी ने। सारे टोहे ही बता ना पाई, ना बताई। सोच हो रही है, को डाण की ले कड़ रही है। हैं? कड़े टोह के ल्याऊं, सारा हांडे ही। अरे, माँ। तू क्यां तै उठ्या है? किमे चाहिए था तो मन्ने बुला लेता, तानिया भी ओड़े थी। ए माँ। हैं? कई देर होगी थे पड़े ने, मैं थोड़ा हवा में घूमूं। अरे बेटा, के हवा में घूमया कोनी, तेरा चोट लाग रही, कितना खून लिकड़ गया, हैं? ये तो कोई अच्छे कर्म करे ओड़े थे, बच गया, दुश्मना ने तो मान के सोची। बोलिया ना कर, एक आराम करे। भाई, आराम सै तेरा? इसका तो आराम सै। चिंता ना माने तू, करे ही मैं काम। तेरा तो एकला का मारी थी, मैं दोनों बाबू बेटे के हाथ जुड़वा का रुकती। हाय, के करे आई? हाँ माँ, माँ डर कर रोएगी ना जितने दिन, इतना ही डरावेंगे। इसका मतलब तू दुश्मना का जा रही थी, हाँ? और तू मार आई? हाँ माँ, मार मारनी, जो मैं सुथरा खून बहा आई हूँ। बेटी। कम से कम तू तो सोच, तेरे भाई की क्या हालत हो रही। बेटी। और तू ये पंगे लेती हांडा उनके गैल है। मेरे तो बहुत ये बात नहीं समझ में आ रही, तुम डर क्या नाम कह रहे हो? ये तो जोड़े आते बेटी, हैं? वो तो बहुत खूंखार आदमी है, वो कोनी। खूंखार वो? वो खूंखार कोनी माँ, वो अपने बरगे ने बणा रखा है, अपने बरगे डर कर रहा है उससे, आवाज उठाने वाला कोनी कोई भी। ए बेटी, उनकी लुगाई भी इसी है, हैं? कौन आवाज उठाओगा अपने के लिए तो के बने बेटी? तेरी बेटी ठावेगी माँ आवाज, तेरी बेटी। माँ। बिल में बड़न की जरूरत नहीं है माँ। बेटी तेरे बरगी, अरे इस बरगे उन्ना घणे मारे हैं, किसे ने सुनाई कोनी करी। मरणिया मत कोन्या माँ, ना। मरणिया मत, हाँ। मैं कोनी चाहती मेरा बेटा। और माँ, कसम देने की कोई जरूरत नहीं है, इलेक्शन लड़ांगे थोक का कती। बेटी, आपां कोनी उनकी बराबरी कर सकते, कोनी सामना कर सकते। बेटा, तू समझा, तू समझा। तुम समझाओ नहीं इसने, के करती हांडा है? हाँ? अर इब इसने कर दिया, तो भी इसका हौसला तोड़ण लाग रही है तू। हैं? अरे समझते कोन्या, आज थारे मारेंगे, कल नै इसके मारेंगे। कितनी क्यूकर मारेंगे? मन्ने चूड़ी पहन राखी के हाथां में? मौत का मुंह में तमाशा लिकड़ के आया था, तू हटकै ना। इसके माँ धोखे तै मारी है ना, मेरा भाई मार खाण आळा में तै कोन्या। ए, धोखे तै मारो, चाहे जाण कै मारो, माणस मारणे हैं बे, माणस खाणे हैं। उनका बस छोड़ दे, उनका तो जिक्र ना करया करो अपणे घर में, अर ना आप सरपंची कर ले। क्यां तै कोनी करते माँ? तन्नै मैं लुगाई जाण राख्या हूँ के? माँ, जान तै मार दूंगी, चाहे तो मरणा पड़ जाओ अर चाहे मारणा पड़ जाओ, अर माँ हमने रोक नहीं देवेगी माँ। बता दी है, बहुत दिन हो गई गुलामी, इब लक्खी की गुलामी नहीं करांगे कती। बेटी, मेरे पै कोनी देखे जांदे मरते आका, मन्नै मार के मार दियो तमे, पहली मेरी घेटी मोच दो। उसकी हिम्मत क्यूकर होगी माँ? तेरी घेटी क्यों मोच दे? तू दुश्मनां की घेटी ना मोच दी, तेरा बेटा मार खाया उनने। बेटी, अपणा परिवार कोनी, अपणे गेल्यां कोए कोनी। जी तो मेरा भी करै जणू दुश्मन के टुकड़े टुकड़े कर द्यूं, पर कर द्यूं क्यूकर? तेरी बेटी माँ तेरे बेटा बरगी सै, तन्नै शेरनी तै जन्म दे राख्या माँ, अर खबरदार है, म्हारे ती रोक दिया तो। ना बेटी। म्हारे तै बुरा कोई नहीं होगा माँ। बेटी। थोक बजा के इलेक्शन लड़ना है, सरपंच बनना है माँ, बता दी है। बेटी। जद हम माँ, जद हम भाण भाई खड़े, तो फिर तू क्यां की चिंता कर रही है? बेटी। इब तो सरपंची आळा सेहरा मेरी भाण के सर पै धरया जागा। बेटा, मन्नै थारी ए तो चिंता है, उन दुश्मनां गेल्यां आपां कोनी जीत सकते बेटा, मान लो मेरी। मैं थारनै खोणा कोनी चाहती रे बेटा। चल, देखो वो भीतर जाके बेरा नी के बड़बड़ करी। चल तू तेरी खाट पे सो, चल, चल खड़े। छोरी। पेचकस के दो हिस्से हैं। इसके मैं न्यू घाल कै our new चूड़ी करड़ी कर दे, तो फिर लिकड़ै कोनी कदे भी। बाबू। कुलदीप, देख, इस पेचकस के दो हिस्से थे, हैं? अर इसके मैं घाल कै अर चूड़ी करड़ी कर दी, ये लिकड़ै कोनी कदे भी, चाहे कितना जोर ला दे। पेचकस नै छोड़ बाबू, मैं जो काम कहणा चाहूँ ना, वो सुण ले कान खोल के। के कहणा चाहो तुम? नू हाथ पै हाथ धरी बैठा, नू के काम चाल जाएगा? भाई, मन्नै भी बेरा है, काम कोनी चल रहा है। सरपंची का इलेक्शन का एक महीना रह गया। सारी याद सै मेरै, अर नीचे नीचे सारे काम चाल भी रहे हैं। तेरा बाबू तन्नै लागै है शांत बैठ जाएगा, अर वो भी इस सरपंची के त्योहार पे? ना ना, कदे भी नहीं। ये त्योहार तो तेरे बाबू नै न्यू कती जश्न की ढाळ मनाए हैं। बाबू, मैं तो या कहणा चाहूँ हूँ, अपणी एक एक मिनट कीमती है। मन्नै बेरा कीमती है, पर तू एक काम कर कुलदीप, गाम के जितने भी युवा बाळक सैं ना, सारयां नै तू अपणे अंडर में ले ले। ज्यूकर लेंदे आए न्यू, दारू पीणी हो ना दारू प्या, सुल्फा पीणी हो ना सुल्फा प्या, अफीम खाणी हो ना अफीम खुआ, ठंडा पीणी हो ना ठंडा प्या, मिठाई खाणी हो ना मिठाई खुआ। गाम के हर एक बाळक के दिमाग दिल में तेरा नाम होणा चाहिए, कुलदीप। 16 साल तै लेगे अर 30 साल तक के बाळक एक भी मेरे तै परै कोनी, गाम का ना बेरा हो तो बाबू। बस तै चौधर भी अपणे तै परै कोन्या, अपणी गोज में है। अर या तो कदे तै रहंदी आई। और तो सारी चीज ठीक सै, लेकिन दिक्कत तो एक ए जगह आ रही है ना। उस दिक्कत की तू टेंशन ना ले। तू के सोचा, उस दिन तेरे बाबू नै खेत में न्यू कह दी, अक बेटी हम किमे ना कहां, तो तेरा बाबू चुप बैठा है? ना ना, उस्से प्लान पे काम चाल रहा है। उस छोरी नै गाम का सरपंची का इलेक्शन लड़ण नहीं दूंगा। बाबू, पूरा रोड़ा बणी खड़ी वा टींगरी, के दिक्कत तन्नै? अरे उस रोड़े नै धरती में चला दूंगा। बताओ, रोड़ा सीधा नहीं कदे, इतना डूंगा खड्डा खोद दूंगा उस रोड़े खातर। अक वो नीचे चल्या जाएगा ना, ऊपर किस तरियां रही हो, किसे ना बेरा लागे वो रोड़ा कित सै। अरे इब तो तन्नै नू बेरा के नई नई स्कीम ल्याओ काढ कै, परसूं परला दिन तो 10 एक लुगाई चौक में कट्ठी करवा कै, उड़ै सबद सबद करवाए हैं, उन तै कटोरे कटोरे बांटे हैं। इसनै बेरा पाट्या समाज सेवा क्यूकर हो है। अच्छा, मतलब वा लोगां के दिल में जगह बनाण लागी। पूरे ख्वाब ले रही है। मेरे तै तो बता दी, बाळक एक तै चढ़ माए एक सैं ना। रे, रे, पंकज, पंकज रे, उननै या बात बताई बाबू, उड़ै नू कही है, इबकी बार गाम की छोरी नै इलेक्शन जिता के दिखाओ, फिर विकास देखियो थम। एक बात बताऊं, ये विकास नै धर परै इसी, कम तै कम 1000 कामळां का ऑर्डर कर दे। अर 1000 है बढ़िया शाल आण दे, अर गाम में कबड्डी का खेल करवा दे। कबड्डी का खेल कोनी बाबू, कबड्डी का खेल में मोटा इनाम लगेगा। मैं तो नू कहूँ हूँ, 500-500 की अर दो इनाम बड्डे टेक दिए, एक 21,000 का टेक दिए, 11,000 का, अर कुश्ती करवा देंगे गांव वाला ग्राउंड में। एकली कुश्ती तै किमे ना हो, कुश्ती एक दिन चालैगी अर कबड्डी का खेल 3 दिन चालैगा, अर 3 दिन में लोग अपनी जगह भूलैंगे, उसका हौसला आप टूट जाएगा। अर सरपंची में रुपया लाग्या करे, इलेक्शन कोई लड़ ले, पैसे की चिंता ना करे तू, पैसा चाहे पाणी की ढाल बहा दे, पर चौधर म्हारी गोज में होणी चाहिए। बाबू, 1 लाख एक रुपया का और त्योहार आ रहा है। के आ गया? ग्राउंड आले बालक कोनी, नो ले जिम का सामान दिखवा दे भाई, सरपंची में थारी पूरी पूरी मदद करांगे हम। बावळा, यो त्योहार कोन्या, यो तो सुनहरा मौका हमारे खातर है। इन चीजां तै तो लोगां के दिल में जगह बण्या करे। बता, जिम का सामान टकवा देंगे, कितने बालक जां ग्राउंड में? कम तै कम 100 बालक। 100 बालकां के माँ बाप तो अपने कान्नी है ना, अक थारे बालकां तै जिम खातर सामान दवा राख्या। बाबू, 100 तो वो जां जो आर्मी की, टीए की भर्ती की तैयारी करें, अर फिजिकल आ गया हरियाणा पुलिस के, तो नू लगा ले बालकां की संख्या बढ़ाएगी ग्राउंड में, कम थोड़ी होगी। बस तै तेरे काका रघबीर धोरै चला जा। कह दूं? 5 लाख रुपये धरे हैं अर रुपये ल्या, अर लाख नहीं, 1.5 लाख रुपये ले जा, अर जिम का सामान ल्या दे बालकां नै। कह दूं फिर बालकां नै, बाबू, करो तैयारी, तड़के साफ सफाई कर देंगे उस हॉल की वे। और के, कहना नहीं है, करवा दे। बालकां नै छोड़, बालकां की जगह दो मजदूरां की दिहाड़ी और लाग जाएगी, 1000 रुपये। ले भाई बाबू, फिर कित नै ना जाण दूं सरपंची। मेरे तो बस इसे बात का खतरा था, भय था भीतर लम, अक बाबू कदे जिम आले रुपया बाबत ना। अरे तेरे तै उदाहरण देऊं तो था, अक इस पेचकस में जो यो खुला सै, अर इसका मैं न्यू घाल के लॉक कर दे, तो यो कदे लिकड़ जा? कोनी लिकड़ै बाबू कदे भी। तो उसे तरियां है विकास के काम, वह करे जा, लोगां के दिल तै आपां भी नहीं लिकड़ सकते, इस पेचकस के टुकड़े की ढाल बण जा। अरे वो बाबू, मैं कहूँ, ये 15 दिन पाछे एक और काम है बढ़िया, मीठी ग्यारस आवैगी, अड्डे ऊपर पाणी के वे लगवा देंगे, बर्फ बर्फ लेंगे ना। तू चिंता ना करे, टेम सर सारे काम हो जाएंगे। कढ़ाई भी चालण दियो अर मीठा पाणी भी चालण दियो, लोग रोटी भी खांगे अर पाणी भी पियो। बस बाबू, इब नो हाथ की सोड़ में सो। इब एक महीना भंडारा सा चला दे गाम में। इलेक्शन जीतण का काम मेरा है, देखिए, देखदा जा तेरा बेटा के खेल रचा। तावळा आइए, इतने मैं नहा ल्यूं, फिर मन्नै भी काम जाणा है। ठीक सै तो बाबू, मैं जा आऊं, मेरे ताऊ का। जा, इतने मैं नहा ल्यूं। तकाजे तै आइए। ठीक सै। स्याणी, के करण लाग रही है? लत्ते की तह। एक काम कर, यो काम पाछे भी कर लिए। और जो कल 50,000 रुपये दिए थे ना, वो ल्या के दे मन्नै एक बार। कोनी देती। कोनी देती? यो के मतलब हुआ, कोनी देती? दारू पियाओगे लोगां नै, के भलाई का काम थोड़ी ना करोगे। यार, तेरा दिमाग खराब है के? यार, समाज नै गंद की तरफ थोड़ी ले जाऊंगा। तो? और काम भतेरे हो हैं, पाणी की व्यवस्था करवाणी है गाम में। ठीक सै, पहला किमे काम करांगे ना, जद्दे वोट देंगे काम देख के। अरे वो तो रपिये बांटण लाग रहा है लखी तो। फिर वो किम्मे करी जाओ, उसके गेल्यां थोड़ी चालना है, उनने तो पहला ही गंद खंडा रख्या है। मैं न्यू कहूँ, इन रपियां नै धरे रहण दे, ठीक रहेगा, जिसने वोट देणी होगी वो भी दे देगा। और बेरा के है, 5-10 लाख रुपये इन वोटां में खराब कर दोगे, किमे ना आणी जाणी, ठीक सै, कितना थम जीतो, हमने बेरा है लखी की पैठ कितनी सै। तू पहला ही हौसला तोड़ देगी, फिर म्हारे धोरै के बचेगा? जब न्यू कहा करें घर के गैल हो ना, जब आगे बढ़िया जाओ है, और तुम पहला ही टांग खेंचण पर लाग जाओ। टांग खेंचण की बात ना कहंदी, तमने बेरा है ना, उसकी उठ बैठ कितनी सै, उसकी तो वो माणस मार दे ना जब भी पुलिस ना आती। सारे काम उठ बैठ तै ना होया करें, कुछ इज्जत शर्म तै भी हो है, ठीक सै। पर यो गाम तने बेरा जिसा सै का नहीं, इस पर रुपया बहाण लाग रहा सै। अरे गाम राम भगवान कैसा हो है, ठीक है, जद किमे करांगे ना, जब भी कुछ सही रहोगा, नू नहीं है, अब किमे हो कह दी। ठीक सै, जै ना माने तो ले जा, मेरा तो यो ही कहना है, रपिये बांटण तै, दारू बांटण तै, दारू बांटना तो सबसे बड़ा पाप सै। क्यों, वे पीवेंगे, सांझ ने फिर अपनी बहुआं ने छेतेंगे, हैं, उन पर काम लेवेंगे घणा ही सारा, अच्छी चीज ना होती है। मन्ने एक बात बता, आज ती मन्ने कोई नशा पता करया है? हाँ। फिर तन्ने कुकर सोच ली अक मैं दारू बांटूंगा? तो इलेक्शन में तो सारे बांटे हैं, मगर थम भी बांटते होगे। यार, सबके गैली कोनी, या भेड़ चाल कोनी चालनी आपां ने, ठीक सै? आपां ने कुछ अलग करके दिखाना है और आगे लेके जाना अपना गाम। तेरे ती जो कही जा ना, वो काम कर दिया कर। अच्छा, ठीक सै, तो ल्याऊं। बेरा ना के के बात लेके बैठ जा है, कितनी बार समझा ले उसने। माँ, के कर रही है? मंजू। एंडी तैयारी चाल रही है जो माँ। चिंता ना करे तू। चिंता तो मन्ने साची हो रही है बेटी। क्यां की चिंता हो रही है? अर देख तेरी बेटी किसी लागे है। या तो सुथरी लागे है, जमा न्यू जणु छोरा है, बस एक मुंह है छोरी का दे दिया। अर तेरी हिम्मत भी छोरयां बरगी है बेटी, हैं? फिर मन्ने डर लागे है। क्यों डरन लाग रही है माँ खामखा? उड़े कुण कुण कट्ठे हो रहे थे, तू इब आई है? आए माँ, सारे मेरे काका र थे, अर मेरे काका र ना न्यू कहवैं थे अक बेटी हम तेरे गेल्यां सां और पूरा सपोर्ट कर रहे हैं हमें। देखिए, एक तरफा चुनाव जीतांगे इबकै आपां। बेटी, मन्ने तो न्यू लागदा कोनी तू जीतेगी। उनका आगे आज लग कोई जीत्या कोनी है। क्यों ना जीतांगे माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? अर सदा दिन एक से ना रहा करे माँ, अर कर लिया उनने बतेरे साल राज, इब वे रह जावेंगे के? अर मेरे काका र भी सारे अपणी गेल्यां सै। बेटी, तेरे काका र तो पहली भी गेल्यां थे। अर एक बात बताऊं तन्ने, यो ज्यों ज्यों सरपंची के इलेक्शन आवे है ना, मेरे तो जमा न्यू भय सा हो जे माँ, बेटी। चिंता ना करे तू। हाँ बेटी, चिंता तो साची है। तेरे बाबू ने भी न्यूए तो फार्म भर दिया था, अर न्यूए सारी तैयारी हो रही थी, न्यूए कहें थे इबकै जीतेगा, जीतेगा। और तो निशान भी मिल गया था। निशान भी मिल गया था? हाँ। क्यां का निशान मिला था? निशान मिला था तेरे बाबू ने मजदूरी का। देखिए माँ, मजदूर करना। तेरी बेटी भी न्यूए ल्यावेगी मजदूरी का ए निशान, चाहे किम्मे करना पड़ जाओ मन्ने। अच्छा, वो तो बेटी आगल्यां की वा वो है, वो देवें ना निशान, वो मिल्या करे। चल, बाबू का सपना बहुत जल्दी ए पूरा करूंगी माँ, तू देखती जाइए। अरे बेटी, एक बात और तो सुणे, जमा ले थोड़े ही दिन रह रहे थे, अर सांझ नै न्यू कह के गया था, वोटां आळ्यां कानी जाके आऊं हूँ, कह के आऊं हूँ, भाई पूरी तैयारी राखियो। इसा गया बेटी, वो जिंदा ही कोनी आया। हैं? माँ, ये बाबू ने तो उल्टा नहीं ल्या सकते, पर माँ तू देखिए, बाबू का सपना पूरा करके ना, मेरा बाबू ऊपर तै देखता होगा ना, न्यू कहेगा, अपनी बेटी पर फख्र करेगा कि हाँ, बहुत खुशी मिलेगी उसकी आत्मा ने कि आज मेरी बेटी ने मेरा सपना पूरा कर दिया। बेटी, तेरे बाबू की लाश आई, उस दिन का अर आज का दिन का न्यूए भेद कोन चाल्या बेटी, उसके गेल होया के? हैं? घबरावे ना माँ तू, तेरी बेटी शेरां बरगी है। अर माँ, ना डरया कर। बेटी। इब तू नहीं म्हारा साथ देगी, हाँ, तो कौन देगा? गाम राम सारा अपनी गेल्या है। बेटी, डरदी तो तेरी माँ भी कोनी, तेरी माँ भी शेर बरगी है, जदे तो थामे पाल दिए। फिर बस एक डर है, थारा सामना इब उस गंदे माणस गेल्या है, लक्खी गेल्या। माँ, मानू हूँ, लक्खी जितना बेकार माणस इस पूरे गाम में कोन्या, पर माँ, इस गंदा आदमी ने डाटांगे जब्बे तो सुधरेगा ना यो। ये तो बेटी, गंदे ने डाटण खातर और घणा ए गाम पड़्या है, आपां ने जरूरी है के टक्कर लेणी? हाँ माँ, जरूरी है, क्योंकि किसे ने तो पहल करनी पड़ेगी, और वा पहल मैं कर चुकी हूँ माँ। अर इब छोड़ दे उसका जिक्र। ना बेटी, गंदे गेल्या गंदे नहीं होया करते। रोटी खवा दे, भूख लग रही है। हाँ, ये तो रोटी कोन खाई। चल, चल, भारी फेरे काटूंगी, चल। मंजू। क्या करण लग रही है तू? हाँ, तो रसोई का काम निपटाया है। भाभी, इन्ने कामां में उलझी रही है, वोट मांगण भी चलना है। हाँ, चालूंगी थारे गेल्या, मैं कद नाटूं? म्हारे गेल्या? बावली, कै दिन में वोट पूरी करांगे, म्हारे गेल चालेगी तो। तू न्यू करिए, तू भुगतान पन्ने में जाइए और मैं काला पन्ने में जाऊंगी और माँ ने ऊपरले कानी भेजांगे। ठीक सै, चारों माणस न्यारे न्यारे जावांगे जब वोट पूरी होंगी अपनी। अच्छा, एकली ने जाणा पड़ेगा? जाना क्यों नहीं पड़ेगा भाभी? अर काकी ताई और भाभी और सारी इकट्ठी हो रही हैं, उनकी गेल्या चली जाइए तू, ठीक है ना? अच्छा, ठीक। और भाभी देखिए, बढ़िया बढ़िया काम करावांगे। और फिर है ना, सरपंच बणे पाछे एक तो जिम तो बनवा दी थी, एक तो ग्राउंड बनवाणा है। देख, बालक बाहर दूसरे देशां में भी खेलण जावें, अपने गांव का नाम भी रोशन होवे। अर ये गाल इतना भूंडा खच्चा माचा पड़ा है। हाँ, वा बण भी जागी पक्की। हाँ, एक गली भी बनवानी है, सारे बढ़िया बढ़िया काम करेंगे। और मेरी बस आगे ना जितनी फिरनी पे कोई कीकर काकर नी है, इन्ने कटवा के ना बढ़िया बढ़िया पेड़े लगाऊंगी और लाइट लगवाऊंगी पूरे गांव में। मैं न्यू कहूँ, अपना गांव घणा सुथरा हो जाएगा कती, देखण भी आवेंगे, देख सरपंच ने बढ़िया काम कर रखा है। और के, देखण क्यों ना आवेंगे भाभी? अच्छा, मैं एक तरफा इलेक्शन लड़ांगे, मैं बाबू बेटा, तने बेरा हो उनका। इलेक्शन लो मैं, जब तो बुगटे धका दे पैसे, और फिर 5 साल गांव की जात भी ना बूझदे, इसी बिरान माटी राखे, नालियां का पानी भी किसे किसे के प्लाट में भर रहे हैं, तीसरे दिन रोले माचे रहे हैं। बेबे, उनकी तो गोज भरी रह सै, अर उनके लेखे तो लोगां के सिर फूटो, अर चाहे माणस मरो, उनने के मतलब सै? भाभी, इब थोड़े दिन की बात सै, फिर देखिए, न्यू रोवेंगे, ज्यूकर कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करें। न्यू तो इब उनने बेरा सै, इब थारी टक्कर शेरनी गैल हो रही सै। कोई ना भाभी, बातां ने छोड़, एक तो पाणी घाल दे मेरा, गरम कर दे, साइड दे ही। अच्छा। नहाऊंगी मैं, कपड़े काढ ल्याऊं इतने। ठीक सै, तो ल्या घालूं सूं। या भी ना। ओहो, मुलाकात सरपंचां तै होगी के? राम राम लक्की जी। राम राम तो भाभी ठीक है। हाँ। पर मन्ने को थी इनका मारे के गेड़ा, ये ना दे थारी वोट। द्यो ना द्यो, अपना तो गेड़ा मारण का मतलब तो बना है, ये आप भी तो जाओ हो जिस तरह, हाँ? क्यों गोड्डे तुड़वान लाग रही है? हमने न्यू बेरा गाम में किसका दबदबा सै। क्यों दुश्मनी मोल लेन लाग रहे हो? दुश्मनी तो ना तो आपां ने कदे पहली करी, ना आपां इब करके राजी। ये तो क्या करें ना, कोई भी खेल है, खेल लो, फिर प्रेम तै खेलो, ना कि दुश्मनाई तै। अर वो क्या करे है, हार जीत किस्मतां की वो है। ये बात है। हाँ। मेरे ख्याल में इबका सरपंची तो थारा ही पाळा में लागे। क्योंकि बात तो घणी मीठी जाण लागे तम। देखो, हैं? वो तो गांव आळां का हाथ में है, इब एकल्यां के तो ना तेरा हाथ में सरपंची, ना म्हारा हाथ में है। पर गांव आळे बनावेंगे, वो बनेगा। फिर भी बताऊं हूँ, धोखा हो जाया करे और आदमी पछतांदा रह जाया करे। देखो, वो भी किस्मतां के हैं धोखे, अर भाई जीत है, जो भी है, हैं? जीत हार जीत का तो सबर भी कर ले आदमी। कई बार धोखा में है ना, पैसा भी लाग जाया करे और जान भी चली जाया करे, फिर सबर भी नहीं आया करे। कोई नहीं, पहली धोखे खाए हैं बतेरे, इब खा लेंगे। अच्छा। कोई बात नहीं है। मतलब गम कोन्या? ऐंठ गम तो छोरे में, माँ में, छोरी में चढ़ती जान लाग रही ऊपर। ना, ना, हमने तो कदे पहली ऐंठ करी नहीं, हम इब करते। गाम राम गेल मिल के चाले, मिल के ही चालां। ऐंठ तो होण आळा का है, उन इब लग मैं गेड़ी कोनी है। म्हारी पड़्या भी नहीं करती, मन्ने बेरा सै, तू म्हारे तै ताने मारण लाग रही है। ना, ना। देखे, जिन्ने चौधर करण की बाण हो ना, वो ही करेगा चौधर। बाकी कहूँ हूँ, दही का बड़ा में कपास खाण लाग रहे हो, याद रखियो। ना, तू तो गलत समझ गया लक्की, अपणा आप पे बात नहीं ले जा करे हैं, हैं? कोई ना, गलत और सही का फैसला तो मैं करूंगा, तम नहीं। कोई नहीं, वो तो टेम बताओगा, तू करेगा, आ काम करांगे। ना बता, इसने मैं टोकूं, आपे बोले और आपे फिर मैं दिखावा। हे प्रभु, राखिए। अमित। माँ, आ गई। आ गई, तो पूजा पाठ कर ली के? हाँ माँ, मैं तो नहा धो लिया, पूजा पाठ भी कर ली। ठीक। तू सवेरे सवेरे कड़े घूमे आई? अरे मैं के, मैं तो रोज ही नहीं जाऊं सवेरे सवेरे घूमण ने। तो फिर घूमण का यो कौन सा टेम है माँ? बखत तै उठ के बखत तै जाया करे, 8 बज रहे हैं। अरे भाई, जाया तो बखत तै करती, और बखते गई थी। आज वो तेरी काकी और मिल गई, बड़ी और आगे लग गई घूमण ने, और बतलाण लगी वार हुई। अच्छा, के कहो थी मेरी काकी? अरे, तेरी काकी तो के कहती, आंदी आंदी उस तेरी काकी कमला ने बोली, उनका घर आ गई। अच्छा, अच्छा। हैं? यो जिक्र चाल रहा है सरपंची आला। फिर तने किमे करया जिक्र था काकी आगे? मैं के कहूँ थी, तेरी काकी आपे कहो थी मेरे ते तो, मन्ने तो कहा कोन भाई हमने वोट दे दियो, वा तो आपे कह थी, न्यू लिए बे, इब काला हम तो छोरी ने जितावांगे, छोरी ने सरपंच बनावांगे। इसने बतेरे साल हो लिए गुंडा ने सरपंच बनते ने, हैं? हाँ। लखी ने तो गुंडा कहवे है, जमा ए गाल काढे थी। माँ, यो सै भी गुंडा है। और? और तू टेंशन ना ले, अपना तो पूरा परिवार गैल है, अपन बड़े के क्या ये लेनी है। अरे बेटा, इब लग तो मन्ने डर लग गया करता। अरे इब गाम में जाऊं, लुगाइयां गेल बतलाऊं ना, तो मेरा हौसला सा हो, मेरा जी सा लागे है। भाई, इस तो सारे कटे हैं, सारे तो गाल बके हैं इसने। माँ, मैं एक बात पूछूं? हाँ। इन्हें इतने साल हो गए सरपंची में। हाँ। इन्हें करया के है? अरे मेरा इसका ढूंढ भी है, वो भी गळ्या पड़्या है, कती पड़न हो रहा है। अरे भोळा बेटा, तेरा बरगा ने भेत कड़े देवा था, इसने ना ढूंढ तो हमने फूट्योड़ा दिख गया इसका। हाँ। इसने ना बाहर गाम में, बाहरले गामां में किल्ले ले रखे हैं और खेतां में खोटी बना रखी है। तू के इसने वो लावा है? अर ये गाम में है नी इनका 60 किल्ले, घर के थे इनके 30 किल्ले थे, इसका बाप के तो शुरू के 30 किल्ले ते थे इनका, अर ये 30 किल्ले और लिए हैं। माँ, सरपंची में इतना पीसा है? भाई, सरपंची में भी है पीसा, अर किमे इसने गरीबां ने भी लूट लूट के खाया, जिसने जरूरत पड़गी ना 20,000 की, भाई, 5 रुपये सैकड़ा, 10 रुपये सैकड़ा, आगल्यां की टूम धरवा ले, आगल्यां के घर धरवा ले, रजिस्ट्री धरवा ले किल्ल्यां की, इसने गरीबां के गल काटे हैं बेटा। माँ सही कह है। हैं? अर फिर कौन सा गरीबां का खा लिया? के फाबैगा यो, न्यू कहा कर कदे न कदे तो आगे आणी है। इसका तो बाप का आगे आया नहीं, इसका आगे आया ना तो फाबे रहा। हैं? माँ, वो ऊपरला सब किमे देखे है, न्यू बोले आंधे की माखी राम उड़ावे, गरीबां का तो भगवान रुखाळा है, पर इस तरह पापी ने आगे जरूर आया करे। इसका तो रामअवतार न्यू कहे भाई, किमे तो पब्लिक का खा लिया, किमे सरकार का खा लिया, इनने खाण का राह पा रहा है, और जद बना रहे हैं। हाँ, हैं? सही कहे माँ। फिर मैं न्यू कहूँ था, क्यों सवेरे सवेरे कसाई का नाम ले है घर में? मैं तो ना, मैं नाम ले ना के, उसका नाम तो मैं पहली डरया करदी, इब कोन डरदी। और भाई जीत तो पहली भी जांदे, तेरा बाप हुंदा जे। एक बार इलेक्शन के वो फार्म से भरे थे, भाई बेरा नी के अणहोणी होई, कुकर के होया, देख मन्ने बेटा आज लग बात का बेरा नी। माँ, हैं? जब मेरा बाबू सरपंची में उठा, जब कौन था सरपंच और कौन खिलाफ खड़ा हो रहा था? उठे तो ये हैं सदाएं तै। अच्छा, मेरे बाबू के टाइम पे भी ये उठ रहे थे क्या? ये थे, इनने का राज है, कोई उठण की हिम्मत ही कोनी करता। ये तो इब का अपने बेबे ने हिम्मत कर ली, मैं तो नाटूं थी, फिर ये मेरा भी मन न्यू कह सही करया। माँ, तू टेंशन ना ले, हौसला बना के रख, जब हम रहे, आप देख लेंगे। बस तू एक आधा गेड़ा मारदी रहा कर ताई अर गैल, दाऊ आड़पा भी खुले रहे और अपना काम का काम होया रहे। ना, इब मैं कोन डरदी भाई, इब तो मेरा भय निकल रहा, इब तो मेरा न्यू हो रही है। और किसे ने तो आगे तो कोनी कहंदी, मैं थारे आगे कहूँ सूं, कल तो इसकी कड़ लावांगे। और सरपंची आपां करांगे। माँ, हैं? तू भड़क ना ले, सारे काम सही हो जाएंगे, ठीक है? होंगे क्यों नहीं, लग होंदे आए ही वो होंगे। वो किसे ने कही थी, आदमी ने हिम्मत नहीं हारनी चाहिए, हैं? सही कहो। हौसला रख ना तो हिम्मत का राम ही माती। सही। हैं? और तन्ने ये जोत बत्ती की खा पी लिया, दूध पी ले, चल। माँ, खाऊं पीऊं, ये भी कहीं जोत बत्ती करी। अच्छा, चल, तानिया दूध ताता कर रखा, पी ले। ठीक सै। हाँ। मंजू। हाँ माँ। तू कड़े जा बेटी? माँ, मैं शहर में जाऊँ एक बार, वो कागजी काम रह रहा थोड़ा, हाँ, करवा दूँ पूरा। ये शहर में? अरे फिर एकली जा तू, अमित कड़े है? माँ, वो तो कुणबा आले इकट्ठे होण लाग रहे हैं, वो तो उड़े गया, उड़े भी काम जरूरी सै ना। हाँ बेटी, तेरा एकली का जाणा ठीक तो कोनी, भाई ने ले जान, तड़के भी जांदी। माँ, आज जाणा जरूरी है। अरे, तो के कै चक्कर कटेंगे, तन्ने बेरा कागजी कामां में के बेरा कै दिन लाग जावे। ओ, यो भी संकट है बेबे, हैं? फिर कोई और कोनी के तेरी साथण सुथण, उनने ले जी गेला? मेरी माँ, बता, मन्ने क्या नाम का डर सै? डर तो कोनी बेटी, न्यू है आजकल शहर में भीड़ भड़ाका, दुकानां पर रो रे, एकली का जाणा मन्ने न्यू डर सा लागे। ना माँ, डरया ना कर तू। हाँ। दे, मन्ने सारा सामान घाल लिया, के कागज कुगज, डरया ना कर माँ। एक अरे तू है ना बेटी, पाणी की बोतल गेले रखा कर। तिस बहुत लागे आजकल, किमे तू ना खांदी ना पींदी। ये मेरी भाभी ने ना रोटी और घाल दी गेल्या, बता रोटी खाऊंगी उड़े बैठ के मैं, इतना टाइम थोड़ी ना है। ए, तो फिर ना खाई है तो खावे तो इतने घरां भी कोनी खाई होंगी। माँ, इब भूख कोन्या, और फिर है ना घणी लंबी लाइन लाग जाएगी और घणी आन लाग मेरी बात सुनिए, रोटी नहीं खाई है ना तो जान दे, जूस पी लिए। हाँ, जूस पी लूंगी मैं। जूस पी लिए। ठीक सै, जान दे ही पर, अरे, और तो फोन ठा लिया कर। ओहो, देखी, ना तो खा के गई, ना लेके गई। के करां, आधी होगी, हैं? उदन के सरपंचां का सिलसिला छिड़या। चल, जूस तो पी लिया करे, या कहा ते। राम राम अंकल जी, ठीक सो? गोभी के भाव है? काकड़ी तो बड़ी काची काची ले रहे हो, के भाव कर रखी है? 40 रुपए किलो। सब्जी तो किमे घणी महंगी होगी, है ना? बाबू, वारी। चल बैठ जल्दी। कोई बात ना, 1 किलो काकड़ी कर दियो म्हारी तै। हाँ, और आधी किलो प्याज कर दियो। ठीक है अंकल जी, कर दो यो, पैक कर दो। फोन बेरा ना कित छोड़ आई मैं तै। मैं तो बेरा ना कित दुकान पर फोन भूल आई के रा। इसमें धरया तो इसे में था। हाँ, खरीद लूंगी ना, खरीदी है तो। तुम अपने काम से अति काम ले। के छोड़ रे, छोड़, छोड़, लक्खी। सब्जी खरीद कितने? चल रे। बहुत बुरा होगा, बहुत बुरा होगा, छोड़ रे। छोड़, छोड़। छोड़, लक्खी, मैं न्यू कहूँ तो छोड़ दिए ना, तेरे लिए ठीक होगा। छोड़, बचाओ, बचाओ। गाड़ी रोक दे। रोक दे तेरी गाड़ी, चुपचाप बैठ जा।